प्रहार प्रहारल आफ लेख रचना प्रभाव आर्थिक सन्देश दिला आर्थिक आफ्नो संरक्षण सम्वर्धन गरिक साहित्य मार्फत आफ कलम चलल व्यक्ति होनार व्यक्ति थारी वा साहित्यकार सुरेश चौधरी आजकम आमन्त्रित गरी स्वागत धन्यवाद चाहन्छन्थ सर सौसे पहिला हामी सुरेश चौधरी इटा सप्तक नब्बे बहुत धन्यवाद साथै थारू भाषा भुखवाक तथा प्रस्तुता श्री लीलानाथ दसदार सरटुडियो बोले आभार व्यक्त गर्व गर्वे दिल खोलिक नमस्कार स्वागत सम्मान गर्छन् आर आजकल थारू भाषा भुरकवा तारा मोरंग सुनसरी थारू खवास समाज के श्रोता सोके तथा स्वदेशी विदेशी सँगै साथी सबै माया सम्झना गर्दै दुयो हात जोडीकै हामी थारू युवा साहित्यकार सुरेश चौधरी सप्तकोशी एफएम इटरी नमस्कार गर्छु अवश्य भी जे कि बातचित आगो बढाएर चाहन्छन् बित हाम्रो बाल्यकाल जीवन कि त मध्यम वर्ग वर्गकै हामी जन्मले एउटा व्यक्ति छ हर बाल्याल कि त अनि गाउँ घरमा बढिया ठिकै से बितलिस तर हरसान आर्थिक स्थिति कमजोर कारण से हवेक कारणस उपलब्धि आज तक कुछ हासिल गरे नै पेलो छ सुरेश जी वास्तविक त साहित्यको परिभाषा कुन छ कि आर कबै जन् त मानुष सँगै साहित्यको सम्बन्ध कि बगल रह साहित्य बिना मानुष पाँचे लगिन सम्भव छ या नै छ सर सबै कछिन हामी बात साहित्य एक सिखेक नै छ साहित्य एक जान नै छ कि कोही एउटा साहित्यिक भाषाको एक परिचय दल ज भनाइमा दिित्य एक जीवनमा हरेक मानसक जीवनमा खेल रहेछ आग की समस्या इना के उतार चढाव भेदभावसी उत्पन्न होइन इना साहित्यिक भाषा कखरु कखरु बिच्छी कखरु नै बिच्छी त उना साहित्य भाषा एकटा यार परिधिमे एक परिधि ठामेदुर के आगु पाछु दुख व्यथा बोलीको पीडामा कि दुखित आत्माको छायामा के इना साहित्य कथा आफ्नै शब्द शैली मिलाखला यहाँ आफ्नै गाउँ के रीति रिवाज कुसंस्कार सब के भी एकटा साहित्य मोडमा आनिके लिखे शाखि अवश्य त्यहाँ कतैस रचना डटपेन लिखे इटा सिखल कहियम प्रवेश गरल बहुत बढिया एब्द छ कि त छ लिख छ कोही पढ छ त पहिना केची तकर बाद खेची पहिना त खेवा नहीं करवाता त नहीं खेवा। वह मानस एक संघर्ष के जिंदगी में इ कर लेख रचना इटा जहिया हेले बच्चों से लिखन भी बहुत लिखनी बड़ो एक हमर पत्रिकों में भी निकलली आ एफ एमओ में भी विराटनगर से प्रस्फुटन हेल गई यह किम से हमारे लेख रचनास फेसबुक मार्फत से हम कंजान टिप्पणी करनीस आज समाज के लागे एक हाहाकार बनिके आबिरहल छ त एक हाहाकार नाके उनाके दूर समाज के विकृति सबके नाश करके लगना एक जागी गेल छी उटा के टीम के हमें बहुत बहुत धन्यवाद देछिन। जे कि त्यहाँ आफ्नो साहित्य रचना सब फेसबुक मार्फत समाज में समाजमा में सन्देशमूलक बनाउला छै